लेड़गा। अरे का बताबे, लइका बिहनिया कुन के निकले हे, रात के 1:30-2 बजत हे, कम से कम खाना खाए के बेर तो घर आ जातिस गा। अब मैं सियान सामरथ आदमी, खुद ल देखों कि लइका ल देखों, का बताबे, टूरा डोंग डोंग ले बाढ़ गे हे, दिमाग ल देखबे जीरो पॉइंट हे पूरा। का करथे, कहाँ जाथे, कइसे आथे, भगवान जाने हो। लेड़गा, अरे बेटा लेड़गा, आ रे, आ रे, आ। बढ़िया व्यवस्था हे लोहर सिंह गांव में। ए, सुनत हस केहेंव? सुनत हस केहेंव? भैरी हे का रे? सुनत हो केहेंव? अई मोला केहे गा। नहीं, वो बिजली खंभा ल केहेंव, मोर सन गोठियाथे। एक झन ते एकर खड़े त तोला नहीं कहूं त कोन ला कहूं हो? हाँ। सुनत हस केहेंव? सुनत हंव गा। एका झन गुड्डू ल देखेस का, ए डहान अइसे घूमत घामत? सुनत हस गा? हाँ। मैं जतका बेर ले एकर आग खड़े हों ना। हाँ, हाँ। ओतका बेर ले ते एको झन लोग लइका ल नी देखे हों गा। अच्छा, नी देखे हस? अउ जतका बेर ले खड़े हों ना। हाँ। ओतका बेर ले तुहीच ल देखत हों राजा। अरे, मन में पहला लड्डू फूटा। नहीं देखे हों। दरअसल में काय, पड़ोसी के लइका हे ओहा। हाँ, मैं डहन आत रहेंव ना, मोला किहिस उही डहन जावत हस कार्यक्रम डहर, त लइका बिहनिया कुन के निकले हे, आज तक नहीं आए, अभी तक नहीं आए। भेजबे अइसे किहिस त तोला देखे होही कहत हों। नहीं गा, मैं नहीं देखे हंव। अच्छा। अउ जब ले तोला देखे हों ना, हाँ। तब ले कइसे मोर दिल एकदम धक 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 करत हे गा। तोला ना माधुरी दीक्षित वाला बीमारी हो गे हे वो। ओकरो दिल धक धक करत रहय, तोरो दिल धक धक करत हे। हाँ, एक ठन बात पूछे हे। हाँ। ए, तोर बिहाव हो गे हे वो? सुनत हस गा? हाँ। मैं आज तक ले सच नहीं बोले हूँ त काला लबारी मारहूँ गा? अरे। मोर बिहाव हो गे हे गा। अच्छा। फेर हमर घर के गोसइया बड़ पूछ पूछहा गा। अरे। मोला किहिस। का किहिस? ते कोनो कबे ना बाई, त मैं तोर बर आकाश ले तारा लान दूहूँ किहिस गा। भारी ताकत वाला रही तइसे लागथे। अउ किहिस, ते कोनो कबे ना, त मैं तोर बर पताल ले पानी लान दूहूँ किहिस गा। अरे शक्तिशाली। मैं केहेंव, हमर घर हौला हौला, बाल्टी बाल्टी, टसला टसला सब पानी भरा हे। हाँ, हाँ। जा गा आकाश ले तारा लान लेते। बने तियारेस। कभू कभू लाइन ह बंद हो जथे, ते ओकरे अंजोर में भात साग ल खा लेतेन कि। हाँ, बने कहे। पांच ठन गैस फुग्गा ल धर के उड़ा हे। अरे। आज तक ले वापस नहीं आहे गा। उही लोहर सिंह में खोजे बर आहूं। तब ओकर गैस फुग्गा नी ओसके हे वो अभी ले। हैं? मोला त लगथे गए वो अंडमान निकोबार द्वीप समूह निकल गे हे। ओकर आशा करना बेकार हे, नहीं आए। दूसरा विकल्प देखो आप मन के सामने। हाँ, आर्मी वाले लेगहूं केहे बॉर्डर में। हाँ, हाँ, अइसे फेर भारी खतरा होथे आर्मी वाला मन ह। हाँ, ये एक कन तोर मुहूं ल देखातेस, का कहत रहे वो? ए दे, एक कनिक का मीठ मीठ गोठिया देंव, अब मुहूं ल देखा कहत। मुहूं ल देखाहूं तहन अउ कुहूं ल देखा कबे। अतका बेर होगे रंग रंग के गोठिया डरेस, दिल धक धक करत हे राजा कहि डरेस। ऐ, त कम से कम नजर से नजर मिल जाए कि सोचथों वो। त का तोला मोर ऊपर विश्वास नहीं हे गा? अब जमानत पहली इस्तेमाल करो फिर विश्वास करो कथे। हव, का पता तोर बड़े बड़े दाढ़ी मेंछ ह जागे होही त। देखा ना तोर चेहरा ला। सुनत ह? हाँ, हाँ। मैं तोर नाक ला देखथों ना। हाँ। त कइसे एकदम मिट्ठू के चोंच बरोबर दिखथे गा। हाँ, मिट्ठू पोस के रखे हो, सुबह कुन बलाथों, टपट कुरु मिट्ठू दूध रोटी खा लो कथे, खा के निकल जथे। अउ तोर मेछा ल देखथों गा। हाँ, वो तो शानदार हे ना। त कइसे एकदम राबड़ा जमे कस दिखथे गा। राबड़ा नी जमे हे वो, रखिया ल बइठ के बिहनिया कुन करर करर कर रोत बइठे रहेंव। ओती ल भैंसा आइस, फट ले एक लटारा मारिस नहीं, मोर मेछा पूरा फक फक ले पाक गे वो। अउ तोर मुहूँ ल देखथों ना। वो तो शाहरुख खान। त कइसे एकदम खसवाहा कुकुर कस दिखथे गा। रात किन दिखत होही वो, दिन मान शाहरुख खान फैल हे केहेंव ना। जे बात ला बोलथों तेमे ध्यान नहीं देना हे तोला, बाकी सब चीज में ध्यान। तोर मुहूँ ल देखा कहत ना। अइसे देखना अच्छे। वाह, घूंघट के आड़ से दिलबर का दिलदार अधूरा रहता है, और जब तक न मिले नजरों से नजर ये प्यार अधूरा रहता है, कथे। ते पाय कहत घूंघट उठाव। अइसे? त ले। हाँ। धीरे धीरे आबे। धीरे धीरे? हाँ, ठीक है। ओ पापा, कइसे? मुहूँ देखाय के काबिल नइ अस का रे? अइसे कोन करथे बे? ऐसे मैं करती हूँ। अभी हार्ट अटैक में फड़फड़ा के ही कर पटिया गे रे। कैसा लगा मेरा स्टाइल? ये एकदम घटिया है तेरा स्टाइल। हैं, ले। हमरे घर के टूरा मईलोगिन बन के घूमत हे। हम कहत रहेन सियान सामरथ हो गेन, डोकरी ऊपर चल दे हे। कम से कम मोर तेल फूल चुपरइया, मोर रानगढ़ के देवइया मिल जाही कि मैं ह लुहुर टुपुर करत रहेंव। साले हमरे घर के टूरा हमी ल मईलोगिन बन के धोखा दे दिस। अब कतका कन अरमान पाल डारे रहेंव, दिल के सारे सपने चकनाचूर हो गे। अब ये एक कनिक झम ले आथे, फेर फट ले भाग जथे। अरे आ ले रे, फेर कदर हन भाग गे रे तेरे। आ, तोला कुछु नहीं कहा बेटा, तोला कुछु नहीं कहा। आ, लड़का। You are under arrest. हरामजादे कुत्ते, मैं तेरा खून पी जाऊंगा। मोला माफ कर दे साहब, मैं कुछु गड़बड़ी नहीं करों साहब, दंगा हुड़दंग तो बिल्कुल नहीं करों। ऐ! फिर डर गए रे। ये तात्कालिक में दूसरा झटका दिया रे। हाँ, ये तो प्लास्टिक का है ना। हाँ, तो मेरे कनपट्टी को थोड़े ना पता है प्लास्टिक है। तो इसमें थोड़ी मरोगा। हाँ, तो कैसे मरूंगा रे? तुम तो अलग से मरोगा ना। अपने बाप को अलग से मारने की व्यवस्था कर रहा है रे। मरोगा, 2.5 लाख मिलेगा ना। जब ले पता चले हे पापा बीमा करवा हे कहिके, मोर मरना खोजत हे टूरा। कब मैं एती रेंगे हूँ या कब ले ये चालू करे? कहाँ गे रहे रे बिहनिया कब ले? पापा, हाँ। मैं ह ते फिल्म के तोर शूटिंग के तैयारी करत रहेंव गा। फिल्म के? फिल्म बनात पापा। ते रे? हाँ। अरे वाह, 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 वाह। त वो फिल्म के डायरेक्टर कोन हे रे? मैं ह। ते ह? है। अउ प्रोड्यूसर? मिहिच ह। अच्छा। अउ हीरो रे? स्वयं। मतलब होम प्रोडक्शन के पिक्चर हे का? पापा। का पिक्चर बना हे बेटा? जबरदस्त पिक्चर पापा। हाँ, हाँ। ईंटा बनाओ सांचा में। अरे वाह, वाह, वाह। अउ गोली मारो माथा में। कइसन जीवित्र टाइप के तोर पिक्चर के नाम हे रे। अउ ये फिल्म कोनो हिट हो गे ना पापा। हाँ। एक फिल्म अउ लिखाय माढ़े हे। मतलब एक दूसरा पार्ट हे। पार्ट हे। सीक्वल बनाबे रे। अरे जबरदस्त। अरे वाह, वाह। ये पिक्चर के का नाम हे रे? ये पिक्चर के तो जबरदस्त नाम हे। हाँ, हाँ, पापा। का नाम हे? खातू छीतो खेत में। मतलब किसानी ऊपर हे। लात मारो पेट में। ये दे काकरो लात मत मार रे, पेट ला रे। ये फिल्म के नाम हे ना जी। अच्छा, बढ़िया हे, बढ़िया, हिट होही मोला लगत हे। कहाँ कहाँ घूमथस रे? वाह, फिल्म के शूटिंग ला छोड़ के मैं सीधा विधायक कर पहुंच गया हूँ। अरे, विधायक महोदय करा? विधायक कर चल देंव। जनप्रतिनिधि कर? हाँ। काबर गे रहे? तीन सूत्री मांग ले पहुंच गया हूँ पापा। अरे, तीन सूत्री मांग? हाँ। मतलब हमर गांव के विकास के लिए, मतलब नल, जल, शिक्षा, स्वास्थ्य, ऐसे टाइप के ना? ओकर बर तो सरपंच चुने हन ना। अच्छा, त ते कौन सा सूत्री मांग बर गे रहे? हो, मैं गेंव, विधायक जी मोला इतना स्वागत करिस पापा। तोर स्वागत? हैं? अरे वाह। तीन सूत्री मांग ले फट ले दिस मोर तीन सूत्री। ये देख। अच्छा। एक सूत्री। ये का हे? दू सूत्री। अच्छा। एंड तीन सूत्री। मैं कहत रहेंव कुछ गांव के विकास करे बर अलग टाइप के कुछ विचार विमर्श करे, बस महोदय सन कहत रहेंव, सूत्री ल धर के। हाँ, तो सूत्री मांगे हूँ, सूत्री देगी ना जी। अच्छा, तोर कारोबार ल तिही जान दादा। काय काय करथस रे, बिहनिया कुन के निकले, घर के काम बुता ल कोन करही रे? वाह, मैं तरिया डहन गे रहेंव पापा। अरे तरिया डहन काबर जाथस? गाँव ओडीएफ हे, घर में जाय कर। वाह, तो सुबह सुबह मॉर्निंग वॉक में। अच्छा, मॉर्निंग वॉक में गे रहेस। अउ ऐसे मैं खतरनाक नहीं। हाँ। वो आप ये कर दे हो। का? आविष्कार कर दे हो पापा। कह रे? हाँ। अरे वाह वाह, मोला मालूम रिहिस मोर खून कुछ न कुछ करिश्मा देखाही कहिके। तोर खून काला हे ना। ऐ, खून काला नहीं हे, त का ते वहाँ वैज्ञानिक बन गे हस रे? वैज्ञानिक पापा। अरे वाह, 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 वाह। त काय करथे हस? मैं तो अइसे आविष्कार कर दे हूँ पापा। हाँ, हाँ। ये दीवाल ल, वो दीवाल आल पाल देख डरबे। अरे, दीवाल ला आल पाल? आल पाल। मतलब पारदर्शी यंत्र। यंत्र। अरे वाह, वाह। हाँ, काय करे हस बेटा, काय करे हस? दीवाल ला भोंगरा कर दे हूँ ना। ती भोंगरा करत हस घर ला? हाँ, तो भोंगरा करूंगी तभे त आल पाल दिखेगी क्या? अरे, हम कहत हन कुछ यंत्र वंत्र के माध्यम से आर पार देखाबे। घर दुआर ला भोंगरा करबे त चोर ढोर तो खुसर जही घर में। हाँ, तो आपको कुचरेगा जी, हम तो भाग जाएंगे। अच्छा, हाँ, सियान सामरथ आदमी फंसे रहो, जवान मन फरारी काटो का। अउ तरिया डहन गे रहेंव नी पापा। हाँ। ओ, पाँच छह ठन पड़वा। अरे। हाँ। पापा पड़वा। अरे। अरे, खतरा। हाँ। पापा पड़वा। पापा पड़वा? हाँ। अउ ओमे के एक ठन पड़वा पापा। अच्छा। ओ, टाप टाप, गलम गलम गोबर देत रहे पापा। अरे। हो, अउ उहू गोबर में कुहरा उड़त रहे गा। अरे, अरे, का हे ना, पानी गिरत हे, जड़कल्ला आगे, ठंडा होगे, त ठंड के मौसम में ना देखबे, पानी में कुहरा उड़ाथे, गोबर में कुहरा उड़ाथे, पेरा में कुहरा उड़ाथे, तेला देखे ते रे। तभे मैं कहूँ पापा। का कहा? कोन एकर भीतरी म अंगरा ल खुसेर दे हे कि? इही पाय के ना तोर दिमाग ला मैं सोच में पड़ जथों, कइसे करबे आगे चल के कहिके। अउ पापा, पापा। हाँ। अउ उही डहन गे रहेंव नहीं। हाँ। तहन टूरी मन कहत रहिस हे, का कहत टूरा इतना बड़ा बाढ़ गे हे, अउ एकर बिहाव नहीं होथे कहिके। तोला? हाँ। हाँ, त बने कहत रहिस ना, डोंग डोंग ले बाढ़े बर तो बाढ़ गे हस। हाँ, अउ दिमाग ला देखबे त कहीं नहीं, मोला समझ नहीं आय ते कइसे। हाँ, त मेरा बिहाव कर ना पापा। बिहाव कर ना पापा। चाल ढाल ठीक रही, बिहाव करबे। गत के ना गतर के, यहाँ काय रे ऊपर के? अरे, तोर खर्चा बाढ़ गे हे ना पापा, दाढ़ी के। का खर्चा बाढ़ गे हे? हाँ, रोज ब्रश फेंकाथे एक ठन। त एला कइसे करबे? अरे, नावा ब्रश तैयार करे हूँ पापा। हाँ। तोर मुँह में क्रीम ल लगाहूँ, इही में रगड़हूँ। अरे भाई, वाह रे, नवा नवा टेक्निक करने वाला बाबू। देख बेटा, शादी ना, मैं जानत हँव तोर शादी करना हे, उमर होगे, शादी मुहूँ ल करना हे तोर। मैं ना ये सिलसिला में तोर पलटू चाचा से मुलाकात करके आगे हँव। या, पलटू काका से? हाँ। होते साठ खपला गे रहिथे। हाँ, हाँ, हाँ। चर्चा होइस वो किसे पाटन में जबरदस्त सुंदर सुंदर लड़की हे, सरपंच हे अइसे कहिके। हाँ, हाँ। हाँ, लेकिन का हे ना, शादी बहुत बड़े जिम्मेदारी के काम हे बेटा। हाँ, तो मैं जिम्मेदारी उठाना चाहत ना पापा। अच्छा, जिम्मेदारी उठाना चाहत हस? हैं। हाँ, लेकिन जे मन कर डरे हे शादी, ओकर मन के का राय हे? शादी के लड्डू जे खाए ते पछताए, अउ नी खाए तहू पछताए कथे हाँ, रे। त मैं खा के पछताना चाहत ना पापा। अरे, अउ शास्त्र काय कथे मालूम हे? गृह कारज नाना जंजाला ते अति दुर्गम शैल विशाला कथे। हाँ, त मैं जंजाल में फंसना चाहत ना पापा। मतलब कुल मिला के तोला शादी करना छे। करना छे। हाँ, हाँ। त ये पाटन एरिया ल जानथस रे? ओ, मोर तो एकदम हमेशा आना जाना हे ना पापा। अच्छा, मतलब पूरा रास्ता में आना जाना हे। अउ ज्यादा बात ल मत लमिया, चल तुरंत चल लड़की ल देखे। हाँ, अब ते कहाँ रुकबे, अब तो तोला लुक लुकाबे करबे ना। त रद्दा ल देखे तिही अगवा। चल, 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 पापा। यही त पाटन हे। उद्घाटन तो बढ़िया हे। ये देखत हस, 5 साल पहिली आय रहेंव त काड़ कोरई पटिया लगे रहिस एकर। अभी बर वहाँ ढला गे चकमक चकमक। हाँ, त सरपंच बन गे ना जी। अच्छा, मतलब सरपंच बनते ही कृपा चालू होगे कहाँ? त? आवाज लगाए। त आह त का चुप खड़े होय बर आहे? नहीं, आवाज लगाबो ना। ये सरपंच जी, ये सरपंच जी। हाँ। ए सरपंच जी। हाँ। कुछ सुनेस? पापा पड़वा। अरे यार, एला त बोलना ही बेकार हे। ए सरपंच जी। हट, तोर आवाज में दम नहीं हे। अरे। अब देखबे मैं कइसे ओला तुरंत निकालत हे। हाँ, चल ते चिल्ला। अरे कोन हो रे घर में रे? आके बोरोर बोरोर चिल्लात हे। एकर आवाज ला सुनना चाहिए, फट ले निकलना चाहिए। का तमाशा हे, भीतरी घर में खुसरे हो? आके तुहर महटी में बिचारा चिल्लात हे। ए, ओए। तोला धमकी देल केहों त मैं आवाज देल केहों रे। हाँ, त घी सीधा नहीं निकले, नहीं अंगरी टेड़गा करके खींच देत हूँ। नवा नवा रिश्ता जोड़े बर काकरो घर में आ हन, चिल्लावत हन, धमकी देबे त जुड़े के पहिली टूट जही ना जी। त निकलही तभे जुड़ही। अरे प्यार से चिल्लाबो ना, निकलही, काम वाम में फंसे रथे, जानथस नहीं आजकल के आदमी मन, टीवी देखत ते नहीं सुनत हे, मोबाइल लगा ते नहीं सुनत हे। ए सरपंच जी! कद्दे कुकुर भूकत हे वो, ए हर कुकुर के मारे ना रात दिन परेशान हो गेंव ले तो। ए दिन घर के बूता पड़े हे, ए कुकुर मन ला देखो त घर के बूता ल करो त। अउ यहू सरपंच ह कदे तीर रेंग दिस बूता करे ल जात हों कहिके। सरपंचिन में मैं खड़े हो गेंव, मोर सरपंच ला फायदा हो गे ले तो बता। अउ ए बिहिनिया ले कुकुर मन ह माटी मोड़ा ल दे दे हे, ए दे। हव, उही डहन जूठा काठा पतरी होही त फेंकहू। हमर पापा एक नंबर के जूठहा हे। अई, तुमन कोन हो गा? ए भेलाटी कुकुर हे। चुप। हे, सगा मन ला जय जोहार। जय जोहार। हे, पापा उठ तो गा। हैं? उठ तो, उठ तो, उठ तो, उठ तो। काय? हट ना। अरे दादा रे, मोला ही लड़की पसंद आगे पापा। एक नंबर लड़की हे, फक फक ले गोरी सुंदर हे पापा। मैं एकरे संग बिहाव करहूँ। एकर बाबू दाई ल बला, तुरंत मोर शादी ल फिट कर। तोर कहीं लागथे रे, दिखत नहीं हे, समझा सकत तोर बेटा ला। बेवकूफ गतर के, दिखत नहीं, एकर प्लाट के पूरा रजिस्ट्री हो गे। या, प्लाट के रजिस्ट्री हो गे? क्यों, काय दिखत नहीं अब? कोन रे एकर ठेकेदार? वाह। का अलग से ठेकेदार रखे रही, सरपंच के बाई हे, काखर बाई हे? तगड़ा प्लाट जमा हे भाई। वाह। त सरपंच अपन हिसाब से जमा हे। रंगो पोंगो ल देखी। सगा मन ला जय जोहार एक बार अउ। जय जोहार। हाँ, हाँ। पलटू राम के संपर्क से आपके घर में आ हन। अच्छा। जानथो ना? हाव, हमर पड़ोसी ताय हा। हैं, पड़ोसी से अच्छा परिचय हे का? हाँ, त पड़ोसी से तो रखे च लागथे ना। पड़ोसी च मन काम आथे पापा। हाँ, हाँ बेटा, आथे। त सरपंच जी हा? वो तो बाहर गे हे। ओला कब से पेचिस होत हे? वइसन नहीं कहो रे, काम से बाहर गे हे कहाथे। टूरा अरे। कुछ भी बोलत रही भाई। अरे यार, सरपंच आदमी 10-10 जगह दौरा रथे, एती तेती आवत जावत रथे ना यार। हाँ, त आनी बानी के खावत घलो रथे ना। तोर से तो बोलना ही बेकार हे। त लड़की हाबे आप मन के चर्चा में बताय रहिस हे। अच्छा, पलटू राम हा। हाव, हाबे ना हमर घर नोनी हाँ, मन त हाबे। हमू मन शादी के सिलसिला म हन, मोर गुड्डू हे, एकरे शादी करना हे, पाँव पर। अच्छा, ई हरे? हाँ। हाँ, खुशी रहा, भारी सुग्घर दिखत वो। हाँ, मोरी ऊपर गे हे ना पूरा। ये दे चीरा फाटल पहिना दे हे, डोकरा ह जवान हो गे हे। आई, अउ छोकरा ह। हाँ, त अभी पूरा ना सब चीरहा चीरहा पहिने के फैशन चलत माँ। आई। हाँ, ये है 2025 के लेटेस्ट वाला हे ना रे बेटा। काकरो माड़ी चीरा हे त काकरो अउ कहीं चीरा गे। कइसे पापा? हते पाए के बखत के देवारी में हिल्लिस न रहे। हैं? हाँ, हाँ। त सरपंच जी नहीं हे त लड़की से बात करे बर किसे बला? सरपंच? देख सकथन नहीं लड़की ला? हाँ। बलाते हो का कहत रहे? ले मैं बैठो तुमन, हाँ, मैं नोनी मन ला बुलात हों। हाँ, त आप मन लड़की बुलाओ, ये डहन चाय पानी भेजो। हाँ, ये पेट रोग हे, मिक्सचर घलो भेज दे। खाली जब देख नोनी, ए नोनी, आत वो। पापा, पापा, पापा। का रे? आत पापा। पापा, जब बीज ह इतना जबरदस्त हे, हाँ। एकर फसल मन तो अउ जोरदार होही गा। का होगे? काबर चिल्लात हस? कॉलेज ले? हाव। कहाँ हे टुरी मन? टीवी देखत हे। ये दे, टीवी मोड़ा ल दे दे। चल बेटी, सगा हे, पाँव पर तो। खुशी रहा। आय, आय, आय। ये दाई, ये दादा, दादा। ये दाई, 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 काय रे? वाह, मोर गोड़ ल छीस नहीं पापा। हाँ। ताहले एकदम गुज, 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 गुज लागिस। जा बेटी, बुला के लाबे। अरे यार, शादी होई ना, तहन जा कस के पाँव परही तहन गुदगुदासी मिटा जही तोर। अउ हे कहत रहेस का? हाँ, बुलाए बर गे हों, टीवी देखत बैठे टुरी मन। हाँ, आजकल के लइका मन तो उहीच टीवी नहीं त मोबाइल, अउ काय करही ओमन। कइसे? बाकी हमर सास ह तीन लइका के महतारी कस नहीं लगत भाई। हमें बिल्कुल नहीं लगत हे, हम तो देखेन त सन खा के। हाँ, मेंटेनेंस करके रखे बपरी हे। कइसे? टीवी मोड़ा ल दे दे हस, अपन सन में छोटे टुरी ल बिगाड़त हे। पढ़ते लिखते त का हो जातिस, एक दिन पुस्तक ला खोल के नहीं देखना हे, कॉपी बर अइसे उदो उदो करत रहिस अपन बाबू ला। अब सगा हे त चिल्लात ह सुनाई नहीं दे, टीवी में खुसरे हवे। सगा हे, चलो पाँव परो। खुशी रहा बेटी, खुशी रहा। खुशी रहा, आनंद रहो। ये कइसे तोर पाँव तुही ल परवा दिस रे? चर्रस ले माथा ल मार दिस पापा। आजकल के लड़की मन समझ नहीं आय कइसे करी। खतरा ही लगथे। बात करबे लड़की से। तो मेरा बिहाव है ना जी, तो मैं इंटरव्यू लूंगी ना। अच्छा, इंटरव्यू लेबे रे। है जी। ए सगा। का होगे सगा? वो दरअसल में का हे, जमाना बदल गे हे। हाँ। एक जमाना हमर रहिस, जब हमर दई ददा मन जइसे भी धरा देत रहिस, पूरा जिंदगी ल पहा डरत रहेन। लेकिन अब वो जमाना नहीं हे। अब लड़की लड़का एक दूसरा ल देखथे, पसंद करथे, गोठियाथे मोबाइल में, घूमथे फिरथे, तेकर बाद में शादी मारथे। अपन जीवन साथी ला अच्छा से समझना चाहथे आजकल के लइका मन ह। आप मन ला कोनो आपत्ति हे का, लड़का बात करही त? नहीं हे, कोई आपत्ति नहीं हे मोला। हमर मन कर एक ठन पत्ती नहीं हे। हाँ, त लड़की ल भेजतेव, बड़े ला, त बातचीत करतेव, कहात हे लड़का। ले ना, मैं भेजत हों। ए नोनी, बड़की आ तो। हाँ, भेज। ए, गोठिया रहे हे। ले जा, तोला कहीं पूछही, बताबे जा। काय रे, बोल। ए दादा, ये तो डायरेक्ट बोलथे पापा, काय रे, बोल। वो ओकर सरपंची वाला खून बोलत रे, सरपंच के रुतबा झाड़त हे। व्यवहार नाम के चीज नहीं हे भाई। उही ल त परखना हे ना, लड़की देखे ला हस त। खोदिया, खोदिया, वो का हे? का होगे, बोल ना। अभी कुछ नहीं भाई, कुछ समय बाद होही। तोर का नाम हे? मोर नाम? नहीं, वह तो आखिरी में बैठे ते डोकरी के नाम। है, तुम आगू में हो तो आपका नाम पूछूंगी ना जी। महूं त कहत का मोर नाम कहिके? हाँ, तो तोरेच नाम ल त पूछत हों का? मोर नाम ना हेम पुष्पा। हेम पुष्पा, स्त्रियों में खून की कमी, पैरों के जलन और धुंगिया धकार को जड़ से खत्म करे हेम पुष्पा। पापा। हाँ बेटा। हेम पुष्पा। हेम। मोर नाम के मजाक उड़ात हस? अउ ते का करथस? मैं हा? हाँ। पढ़थों। पढ़थस? काय पढ़थस? एमए करथों। पापा। हाँ। ये ते एमए पढ़थों कहत गा। अरे बाप रे, एमए। हाँ, एमए पास होही तहन कामे करही। कामे तो करही, घर जाही त का करही। हाँ, हाँ, हाँ। अउ ते कॉलेज जाथस? हाँ। गऊ? गऊ। कामे जाथस? साइकिल में। ले देखे, कहत लागे सरपंच के बेटी। नानमुन रेटही मेटही नूना ले देती। बिचारी हफरत गजरत साइकिल में जाथे जी। कभू कभू लगथे एकर गेजड़ा भी फेंक देत होही ना पापा। हफर जात होही ना। हाँ, अब मोला लगथे साइकिल तको फ्री फटाका सरस्वती योजना वाला होही। भले हाइट में कम हे, हाँ। बाकी दिखे में तो एकदम झम हे। पसंद आत का रे? ये कॉलेज करे हों का? हाँ, कॉलेज करे। कॉलेज करे ते हैं? हाँ। अच्छा। टाँय टाँय कहत हे। एक प्रश्न पूछत हों। हाँ, पूछ। बता देबे त मैं त मान जाहूँ ते कॉलेज करे हस कहिके। हाँ, चल पूछ। चल बता। एक महिला, मतलब मईलोगिन। हाँ। ठीक हे, 5 मिनट में तीन रोटी बनाथे। त पाँच झन मईलोगिन के रोटी बनाही? वही दंगरी ल चाब डरिस। पाँच। हाँ, पाँच ठन बनाही। हाँ। एक ठन नहीं बना सके। कैसे? ओमन तो चारी चुगरी में मरत रही। अरे, सही के। त जहाँ पाँच झन सकलई तहन कहाँ काम बूता। एतिक बात ओतिक बात चलथे। जनरल नॉलेज। त का कॉलेज में का इही सब ला पढ़ाही का? ये सब ला जानना हे आप ला जी। काबर तहूँ मईलोगिन बनबे ना। अरे बिल्कुल भी जानकारी नहीं है, छोटी बच्ची है क्या? तुही मन लेत रहो एकर जानकारी ला। पापा। हाँ। ए त कॉलेज करे हे गा। कॉलेज तो करे हे। त? बने पढ़े हे, पढ़े बर। वाह, पापा एकर सन कोनो हमर बिहाव होगे नहीं। हाँ। तोर काल हो जाही। बिहाव तोर होही, काल मोर कार होही रे। वाह, मैं काम बूता से बाहर चल दे रहूं। हाँ। तुमन दूनों झन घर में रहू। हाँ। ए त कॉलेज करे हे। हाँ। तुही ल झाड़ू पोछा लगवाही। वाह। मोला नहीं लगाना हे झाड़ू पोछा ला। हाँ। ए, ज्यादा पढ़े। त कैसे करना हे? एला कैंसिल करो। ऐसे? हाँ। हाँ। आगे बढ़ो बेटा टॉमी। ए, तोर महतारी ल भेज बेटी। हाँ। ए, सगा। का होगे सगा? हाँ, वो का हे ना, आपके बड़े लड़की बढ़िया लागिस, एक नंबर हे, मस्त सुंदर हे, पढ़े लिखे हे। हाँ। लेकिन ज्यादा पढ़ डरे हे वहाँ। अई, त तोर लइका नहीं पढ़े हे का? नहीं, पढ़े हे मोर लइका, लेकिन ओकर का हे, सब्जेक्ट अलग-अलग होगे ना, झचका चमकत हे। अई, यहाँ का हाँ, सेम सब्जेक्ट हो रहितिस त बने बनतिस कहत रहिसे। त बड़े ह नहीं जमत हे? बड़े नहीं जमत हे, ते मंझली ल भेजतेस, ते मंझली ल भेजों? हाँ, ओला भेज। ए नोनी, आओ। ओला पूछताछ कर बने। जा तोला पूछही। ए पर्स धरे हे पापा। हाँ। ए बिल्कुल नर्स होही। अच्छा। हाँ, एला पूछन दे। पर्स वाली नर्स। वह चश्मा ला आँखी में लगाथे, ते थोथना में लगाए। वो स्टाइल आजकल का फैशन है। ए, फैशन है? बड़ा फैशन वाली बने हे पापा। हाँ। ए। काय? अरे दादरी, काय? गुरतुर बोली हे। तोर का नाम हे? काबर? चटनी डारहूँ। तान ओला चाट के खा लेबे। हाँ, तो चटनी के चाट कर ही खाते हैं जी। हाँ जी। हव जी, बता ना तोर का नाम हे? मोर नाव? हाँ। नवरत्न रे नवरत्न। नवरत्न? ठंडा ठंडा कूल कूल, गर्मी को जाओगे भूल, टेंशन में रहोगे कूल कूल। नवरत्न तेल पापा। हाँ बेटा। ए मन तो पूरा आयुर्वेदिक कंपनी वाला का गा। कइसे रे? एकर बड़े बहिनी के नाम हेम पुष्पा। हेम पुष्पा। अउ एकर नाम नवरत्न। नवरत्न। लगथे एकर दई के नाम हिम गंगे होही। अरे, अरे, बढ़िया। अउ एकर बाबू के नाम। हाँ, ओकर का नाम? डाबर चयन परास। डाबर चपन परास। अउ ते झंडू बाबा। अउ ते हा? हमें सीताराम, सीताराम। पूछ बेटा, पूछ रे, पूछ रे। अउ ते का करथस? मैं हा? हाँ। इंस्टाग्राम में रील बनाथों। गो? हाँ। त तोर तो बिक्कट फॉलोअर होही। तैं हा देख, देख, देख ना गा जाने जिगर। मोरो हावय रे, हावय रे, हावय रे मिलियन फॉलोअर। एकर मुंह देख के लगथे पापा मिलियन फॉलोअर होही। गाना के माध्यम से इंट्रोड्यूस करत हे। चल मोर सन एक रील बनाते हैं। तोर सन एक रील बनाओ। हाँ, तोर पूरा फॉलोअर नाश नहीं हो जाही त कबे। अम्मा के बारी मा मिले बर आबे ना, मंझनिया फोन लगाहूँ ना, करबो मया संझा के होवत ले मजा आही रे। या। या। मजा आही रे। देख तोर बाबू कइसे नाचत तेला। त ते डोकरा ढाकरा बर इसने गाना गाबे, छोकरा नहीं बनही। एक घांव ता। अउ आमा के बारी म अलग बलाथस। हाँ, मैं नहीं जाऊँ, माटरा चाबथे। एक घांव, एक घांव। एला, एला, एला देखा ना। नहीं, तोर बर, तोर बर। मैं सियान सामरथ तो ले ना, का होही, सब चल जाथे। चल जाथे। हाँ। ले चला लूँ, ले चला। चलही का? हाँ, हाँ। अनन पाचिया, अनन ए, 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 अनन पाचिया, अनन उ, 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 अनन पाचिया, अनन उ, उ। 2 बजे रात के कोलिहा नरियात। अनाना पाचिया, अनाना पाचिया, अनाना पाचिया, अनाना पाचिया। अउ आखिरी हू। ये का पाचिया, पाचिया हे रे? देवता चघत हू। हम बाप पुरखा म नी सुने, तइसने गाना सुनात हे। ले तोर मोबाइल में मोला खुसेर। हाँ, वाह, खुसेरत हूँ। हाँ, खुसेरो, खुसेर। या, सही में इसके मोबाइल में खुसर गए रे। अब तू बाहर कैसे आएगा रे? हाँ, तेरे सामने खड़े, तेरा आँख ही नहीं दिख रहा है रे। मैं कहात रहेंव खुसर गे कहिके। अब्बड़ ज्यादा बात करथे का डोकरा हा। वो बहुत कमीना है। अरे छांटनी मार के लाना है बहू ला। हाँ, तो छांटेंगे। हाँ, तो गोठियाबो नहीं का? कइसे सफेद सफेद दिखत ओकर मेछा हा, अब्बड़ पाक गे तइसे लागत हे। हाँ, तो पाकही नहीं, उमर हो गे त। ये दरे। ओला देख ना, मोर ढनकार कूदत हे। बुड्ढा तेरा बेटा दीवाना, बुड्ढा तेरा बेटा दीवाना, हाय राम पुड़ियों को डाले दाना, हाय राम पुड़ियों को डाले दाना। लेड़गा है कोई इसको समझाना। सब जानथन। अजी लेड़गा है कोई इसको समझाना, हाय राम पुड़ियों को डाले दाना, हाय राम पुड़ियों को डाले दाना। आय तो मोहिल मारथे रे। पापा, हाँ। ए तो इंस्टाग्राम वाली हे गा। ये पूरा मोर सत्यानाश कर दिस गाना में। एकर सन कोनो बिहाव कर डरेन पापा। हाँ। त यहू गड़बड़ा जही। कइसे रे? मान लो जाए भात साग ला रांधत रही। रांधत रही। अउ ओतकी बेर कोनो इंस्टाग्राम में भुला गे पापा। रील बनाए बर। भात साग जर जही। पूरा। ओला ते खाबे रे। भात साग जरही तेला खाहूं मैं, अउ बने बने ल खाबे ते। हाँ, त पापा हर अस नहीं जी। हाँ, त पापा हों त का भूख, मैं जूठा के आटा चाटत रहूं। हैं? सियान सामरथ आदमी ल ही इज्जत देहू तुमन ह। कैंसिल करबो। देखो तो खतरनाक हे। हाँ, कर दे कैंसिल, हमर का जाए। रिजेक्ट मारो। रिजेक्ट मार दे। ये तो मोला नहीं दादा, जरहा नहीं खाना हे हमरा। ए नोनी, काय? तोर महतारी ल भेज। मैं खड़ी हूँ, मेरे से बात करो ना। अरे दादा रे, झमकी हे रे। हिंदी से माध्यम से आगे रे। वो का हे ना, तोला पूछ डेन बेटी, परख डेन, अब तोर महतारी से बात त मोला बता ना, का बात हे तेला? हाँ, रिजेक्ट पीस हो गे हस ते कहा था। ते मोला रिजेक्ट करेस? हाँ, त कैसे? त सुन। हाँ, फेर का सुनाही रे? तोला पूजा करे हे मिस कॉल डोकरा, काबर नहीं देखत हस? तोला पूजा करे हे मिस कॉल डोकरा, काबर नहीं देखत हस? तेहा मोला करे हस रिजेक्ट डोकरा, काबर नहीं सोचत हस? ए दे, तोर गाना सुन के आगी फेंक दिस। कैसे पापा? हाँ। ते डोकरा ढाकर ल ते मिस कॉल मारबे, ओकर बेचारा के आँखी पोचवा पर गे हे। अई मैं काहत का दिख जाही, दिख जाही काहत रहे। कहाँ ल दिखही, वो पोचवा पर गे हे ते। है। ओए। ए अपन सियान मन के सम्मान करे नहीं आय, उठ। नहीं आय एला। जा ना, तोर महतारी ल भेज ना वो। मम्मी, बुड्ढा बुला रहे हैं। है। सारे बिल्कुल भी इज्जत करे नहीं आय, अइसने मन सन बिहाव करबो, बहू बनाबो एला। ए नवरत्न, ओए नवरत्न, एती आते। बोल ना। अरे घर में खुसरी रहती हो। अच्छा। अरे घर में खुसरी रहती हो, कभी बाहर निकल कर तो देखो। ऐसे? अरे घर में खुसरी रहती हो, कभी बाहर निकल कर तो देखो। हाँ। इस बुड्ढे के लिए गाना गाते हो, कभी मेरे लिए भी तो गाना गा के तो देखो। ये बात है। हाँ। तो सुनिए ना, तुम अपने आप को स्मार्ट समझते हो। तुम अपने आप को स्मार्ट समझते हो, ये तुम्हारी सबसे बड़ी भूल है। नवरत्न तेल चुपरो, सब ठंडा ठंडा कूल है। वाह रे, रंग रंग के। ए सगा। का होगे सगा? है, अबे काला बताबे, ए तोर नोनी हे ना? हाँ। एक्स्ट्रा एडवांस हे। का पूरा एक्स्ट्रा एडवांस हे दई? हमर लइका तोर लइका नहीं हे, टूरी मन ला देखत तहन पुच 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 करत हे। एक्स्ट्रा एडवांस माने अच्छा होथे कहात हँव। अई त अइसने नहीं करते हाँ, ये देख रो, पता चल गया ना एजुकेशन हे। मतलब का हे, लइका ना, हाँ, थोड़ा सा यहू नहीं जम पाए कहात गा। अई मंझली तक नहीं जमत हे। हाँ, नहीं, का हे, इंस्टाग्राम वाली हरे, ये लइका नहीं जाने बिल्कुल भी फंक्शन ला, झिलमिलाथे का टीवी हे रे। त छोटे नोनी ल भेजतेस कहात रहे। छोटे नोनी ल भेजों? हाँ, हाँ, हाँ। हाँ, ले, ओहू ल पूछ लेते। ये आखिरी चांस। आ बेटी। एला बने देखबे। देखना हे पापा। दू झन रिजेक्ट होगे तोर मारे। ओ नोनी, तोला कहीं कुछ पूछही ना, त बताबे, अउ गुस्सा मत करबे, अउ मार पीट मत देबे ददा तेहा, ठीक हे? पूरा मरखंडी खतरा, दूसरा के बाद तीसरा खतरा। देख तो एला। एकदम देखथे पापा ये तो। अरे, हाँ, हाँसत। ये तो मुस्काथे पापा। हाँ, त मोर डहन गोड़ ल मत फँसा न रे, मोला घुरघुरासी लाग जाही। अरे दादा रे पापा। हाँ। ये तो कनिहा ल हलाथे रे। अरे, हाँ, लड़की एकदम फिदा हे बेटा तोर ऊपर रे। अउ मासूम भी हे। पापा। हाँ। ये रामदेव बाबा के हे, अरे। का रे? शिष्या। सहायिका? हाँ। हाँ, कैसे? अरे, ये वाली हरे। का वाली? योगा वाली। अरे। ये हमला बतात पापा। का बतात हे? जो भी होगा, हाँ। योगा से होगा। अरे। और योगा नहीं करोगे तो कुछ नहीं होगा कहा। अरे, रामदेव बाबा के पूरा संपर्क में हे का? हाँ। एला पूछे, बढ़िया गुणवत्ता वाली होही तबे। ए, तोर का नाम हे? ये दादा, ये गिली गिली अप्पा कथे रे। अरे। ये आजुली गिली गिली अप्पा। अप्पा। बने बता ना, तोर का नाम हे? ये का नाम हे दादा? बड़ा विचित्र विचित्र नाम इकरे घर हे पापा। मान लिया शादी करके लेग गेन घर में, हम पूछेन, भात चुर गे बेटी? साग चुर गे बेटी? दार चुर गे बेटी? लान सबो ल परोस, टूहू। ये दादा, मरना हो जाही रे। बने फोरिया गोठिया, कोंदी ओंदी त नहीं हे ना? बने बता ना, तोर का नाम हे? अब्बा डब्बा जब्बा। अब्बा डब्बा जब्बा। अब हमर का होही रे बब्बा? अब्बा डब्बा जब्बा। ये तो तीनों खतरा हे रे। अब्बा डब्बा जब्बा। अब्बा डब्बा जब्बा। अब्बा डब्बा जब्बा। अब्बा डब्बा जब्बा। पापा। ओला बिचका मत ना लइका। अब्बा डब्बा जब्बा। हाव ना, हे त कइसे? अउ ते का करथस? अब्बा। पापा, ये त अब्बा करथों कथे। ये कइसे करथे रे अब्बा? अउ ते स्कूल जाथस? चब्बा। चब्बा? एकर बाबू लगथे नावा स्कूल खोले, चब्बा नाम। चब्बा नहीं रे, एकर बाबूजी चब्बा हे कहाथे। अउ कोन से सब्जेक्ट पढ़थस? डब्बा। हाँ, तोर दाई पढ़ाथे डब्बा बिसय ला। यहू भड़कथे। एत खाली अब्बा डब्बा जब्बा, अब्बा डब्बा जब्बा। देख तो पापा। मैं पूछथों बेटा, का हे, सियान मन ह बहू के ला धर के पूछथे, "बेटी, तोला भात साग वगैरह सब रांधे गढ़े ला आ जथे ना?" अब्बा, डब्बा, चब्बा। हाँ, चिक्कन के जरो देथों कहाथे। अरे यार, मोर खुद समझ में नहीं आथे कर कोट। अउ बारी बखरी खेत खार के काम आ जथे ना बेटी? अब्बा। अब्बा पूरा रगड़ देथों कहाथे। रगड़ देथों कइसे? मतलब कुआं बारी पे, घर दुआर, खेत खार, ब्यारा व्यारा सब के काम आ जथे। अब्बा, डब्बा, चब्बा। अब्बा, डब्बा, चब्बा। ये फुन फुन ही भड़क गे रे मोर बर रे। अब भड़क गे बाबा। अब कइसे करे जाए? अब्बा, डब्बा, चब्बा। तो ये तो खतरनाक हे, कइसे करबे शादी बिहाव बर, अब लास्ट ही हे। पापा। हाँ। लगथे एकर धम्मन फूट गे। अरे। एकर तुतरू बोजर्री हे बाबा। बोजर्री हे। ते पाय के समझ नहीं आत हे। एकर पेटी नाश हो गे हे। नाश हो गे हे। रीढ़ मीठ फेंका गे हे। अरे। एकर सात स्वर में केवल एक स्वर फेंकत पापा। कौन सा हरे? अब्बा, डब्बा, जब्बा। अच्छा। पापा। हाँ बेटा। त लेकिन पापा, हाँ। मैं एकरे सन बिहाव करहूँ। एकरे सन? हाँ, मोला इही लड़की पसंद हे। तो ये तो खतरनाक परेशानी कर दिही रे, एके वर्ड बोलथे हो। वाह, एकर से बिहाव करे से बिकट फायदा हे पापा। अच्छा, फायदा हे? का फायदा हे? मान लो या एकर सन बिहाव होगे पापा। हाँ, होगे। अउ कहीं बात बर झगरा होगे। हाँ। भाग के अपन मइके जात रही। हाँ। आधा बीच में जाहूँ। अच्छा। पकड़ के गोद गोद दूहूँ तो तीन मुटका। अच्छा। घर में जाही। हाँ। एकर दाई बाबू मन पूछही। हाँ। बेटी दमाद मारिस का? हाँ, हाँ, हाँ। ये कुछु नहीं बोल सके। का बात हे? अतकीच बोलही, अब्बा, डब्बा, जब्बा। पापा आगी फेंक दिस। अरे, ये तो खतरा दिमाग लगाथस रे। हाँ, ठीक, ठीक, ठीक। त एक काम करथों, मैं पूछथों कि लड़की तोला पसंद करथे कि नहीं करे? स्टाइल से? पापा, पापा। हाँ। ए नोनी, ए मोर बेटा तोला पसंद हे वो? ओए, हाँस दिस रे। हाँसत तो शुरू से हे रे। हाँ, तो हँसी मतलब फँसी ना। वाह। मोर बेटा सन बिहाव करबे बेटी? अब्बा, डब्बा, जब्बा। अब्बा, डब्बा, जब्बा। अब वो मोर बहवांग में आहूँ कहत बब्बा। अरे वाह, मांग में बाद में आही, पहिली एकर महतारी मन ला सूचना देन धक ना। हाँ, ए, तोर माल भेज बेटी। हाँ, ए, सर्दी धर ले रे, सुरुक सुरुक करत रहिस हे। ए, सगा। का होइस सगा? ये आपके छोटे बेटी हे ना, डब्बू? हाँ, हाँ। ओला हमर गुड्डू पसंद करिस। आई हमर डब्बू पसंद करिस हे। अउ हमन भी पसंद करेन, नोनी भी ना हमर गुड्डू ल पसंद कर डरिस। हमर नोनी तक पसंद हम पता कर डरेन पूरा एकदम खोदिया खोदिया के। हाँ, सरपंच जी कहाँ हे? आ गिस होही ओकर बाबू ह। हाँ, ओला बुलाओ पहिली। हाँ। ए नोनी, बड़की। सियान से बात करथन ना। कइसे? हाँ। हाँ, आ जाए तो फिर देखथन तो हमर डहान ले लड़की एकदम फिट हे भाई। हाँ, हाँ, ले। माँ। का होगे रे? ए माँ। का होगे? माँ। का होगे बेटा, बोलबे? इतने दर्द सहे हैं। तब ले देख जाके तोर अब्बा डब्बा जब्बा मिले हे। अइसे का? माँ। का होगे? दमाद हूँ तुम्हारा। अइसे, हाँ। अब्बा डब्बा जब्बा को सौंप दो माँ। चिबरी भात को खा लूंगा माँ। ए माँ। का होगे? पाछू डहन ल देख, बघवा खड़ा होने वाला हे माँ। एकर तो कोई नहीं हे रे। कहाँ के बघवा हे? कहाँ के बघवा हे? गोठियात रथस। उही त बघवा आगे माँ। ये तो सगा। सगा मन ला जय जोहार। जय जोहार सगा। हाँ, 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 हाँ। पापा, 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 पापा। पापा। का रे? कइसे हमर ससुर चन्नी बेचइया कस दिखथे जी? अउ सगा, कहाँ चल दे रहे हो आप मन ह? अच्छा, तहू मन आहो का चन्नी छेदवाए बर? अरे मजाक करथे, लइका के बात ला सीरियसली मत लू सगा। हाँ, कहाँ चल दे रहे हो आप मन का? अरे वो बाहर तरफ गे रहेंव ना थोड़ा मैं। हाँ, तब का हे? खुश रहो बेटा। आनंद रहो। ओ तोर बड़े, ते पाँव परे त खुश रहो, कि ते काबर आशीर्वाद देत हस? ओकर बेटी सन मोर बिहाव होही। हाँ। त मैं खुश रहूं। हाँ। तभे तो आनंद में रही का। का दिमाग तोर तो फेर खतरा हे। हाँ, सगा, पलटू राम के माध्यम से आपके घर पहुँचेन। अच्छा, हमर पड़ोसी। हाँ, चर्चा चलिस बिहाव या। करना हे। ए का रेलगाड़ी लगा हो का? रहा। ए काय सगा? सब ला इंजन बिगाड़त गा ओकर। जानत हे ना, उही हे, जादा नहीं, ढम ढम करके गे हे कर ले। हाँ। ये लाली वाली हरे। हाँ। बहुत कार्बन डाइऑक्साइड छोड़त हे। हाँ। एकर इंजन भपकत, कइसे पापा? हाँ। अउ पीछू में हवे ते मन न दूसरा मालगाड़ी मन तको बिगड़त हे। सगा। हाँ। हाँ, कइसे करबे लइका मन, अब लइका चलत हे बाप के नजर में। अरे घेपबे नहीं करे गा। हाँ, हाँ। त हमन तो पूछ देन आपके लड़की ल, पसंद भी करिस हमर गुड्डू छोटे डब्बू ला। हाँ। आपो मन पूछो लइका से, बातचीत करो, देखो। हाँ। हाँ, अब तोर इंटरव्यू पारी आगे जा रहे हे। हाँ, तो डरते हैं क्या जी? हाँ बाबूजी। अच्छा, तोर का नाम हे बेटा? छोड़ ना नाम ला, एक नरियर 125 रुपया में धरा के भेज दे। वाह। ओके हो जी। होने वाला ससुर हे, नाम पूछा त गलत कर दे, ओला नहीं बताबे। नाम में का रखे हे जी? अरे नाम रही तभे तो का कार्ड में लिखाबे, कइसे तोर बताए चले पड़ही। बताए पड़ही भाई। मोर नाम लेड़गा अउ मोर बाप के नाम ढेड़गा। मोर नाम पूछा तोला, तोर नाम ला पूछा त तोला बता जी। हाँ, त बेटा के साथ बाप के नाम जुड़े हे का जी? हाँ, त पहिली तोला पूछी, मोला पूछी त मैं मोर पात्र परिचय दूँ। ठीक हे पापा। का ठीक हे? शादी कार्ड छपवाहूँ नहीं। हाँ। तेम तोर नाम स्वर्ग से आशीर्वाद में आही अब। जियत आदमी ल मारबे रे। हाँ, त तेह मोर नामे ल मत बता कहत, त उही म छपही तोर नाम। अब मोर नाम ला मैं बताहूँ कथों जी, बड़ा अलकरहा हस यार। हाँ सगा, लेड़गा नाम हे एकर। तैं कइसे एकर हर लेड़गा नाम रख दे हो सगा? अरे एकर नाम मैं लेड़गा नहीं रखे रहेंव सगा। हाँ। एकर पीछे बहुत बड़े कारण हे। का? मैं एकर नाम रखे रहेंव लड़ेगा। हाँ। देश के लिए लड़ेगा। हाँ। समाज के लिए लड़ेगा। हाँ। अत्याचार से लड़ेगा। हाँ। भ्रष्टाचार से लड़ेगा। हाँ। शांति के लिए लड़ेगा। हाँ। लड़ेगा, लड़ेगा, लड़ेगा। लेड़गा निकल गे हे। ये अपन आप ला आर्मी फौजी समझत हे। टूरी मन ला बिदबिदा डरिस दू घांव। नामे बता। बच गे पापा, अभी मुड़ी टिपा जाए रे। अइसे हे। ई पाय के लेड़गा नाम धरे हों तोर में। जाने, अइसे टाइप के पात्र परिचय सगा। अच्छा। हाँ, हाँ, हाँ। अच्छा बेटा, त कहाँ तक पढ़े हस? मैं इंजीनियरिंग किया हूँ पापा। अरे बाप रे, इंजीनियरिंग? है जी, इंजीनियरिंग। अच्छा, कौन सा कोर्स म करेस बेटा? गोबर में। अरे, गोबर में कोन ह करथे? हाँ, जो कोई नहीं करता उसको मैं कोर्स करता हूँ पापा। वो क्या है ना बाबूजी, हाँ। बिहनिया ल उठथों। अच्छा। अउ सुत उठ के गोबर बिने ल जाथों। हाँ। गोबर बिन के लानथों। हाँ। अउ बियारा में छेना थाप देथों। हाँ। बाकी ल मोर चपरासी बताही, बता रे चपरासी। मैं चपरासी लगे हूँ बताए बर। का हे ने सगा, लइका इम्पोर्ट एक्सपोर्ट के काम करथे। हाँ, एक्सपोर्ट इम्पोर्ट। हे, फोस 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 नहीं रे। इम्पोर्ट एक्सपोर्ट, आयात निर्यात सगा। हाँ, अंदर जान बाहर। रहे। हाँ, का हे ना, ये 10 झन बनिहार करथे, 10-15 झन। अच्छा। गोबर बिनवाथे ओला 15 दिन ले। हाँ। ओकर बाद वो बिनाए वाला गोबर ला ना, उही बनिहार मन ला फेर तियार के छेना थपवाथे। हाँ। अब जब हमर छेना एकदम सुखा जथे, हाँ। त ओला ऑनलाइन विदेश में बेचथन हमन ह। रूस, अमेरिका, चीन, जापान, इराक, ईरान, अउ कौन देश बेचथन? चेकोस्लोवाकिया। चेकोस्लोवाकिया। हाँ, अउ उज्बेकिस्तान। अउ उज्बेक टाइप से, मतलब, हाँ, अतका कन देश में बेचथन हमन। अच्छा। हाँ, अउ एक छेना ना हमन ला 70 रुपया पड़थे। अरे बाप रे, 70 रुपया। हाँ। 70, 104। या तो जोड़ना छे। ए हिसाब किताब में लग गे हे। 70-80 हजार रुपया महीना तनखा हे लइका के। अच्छा, 70-80 हजार। हाँ, त खाते पीते घर के आदमी ना। ओमे के 10 हजार के बाबा रामदेव बिस्कुट ले खाथे। हाँ, त जा, हाँका पार दे पूरा लोहर सिंह गांव में। हाँ, त खाता त बताबो नहीं जी। खाथन त का, त भई गे ते मत बोल यार। हाँ, सगा। अच्छा, त सगा मैं ना एक घाव नोनी ल पूछ लेथों। हाँ, पूछ भाई, वो नोनी तो मेन हे ना भाई, ओकर एकर राजी तभे तो फिर शादी होही। हाँ, आ त नोनी। ओ बाबू पसंद हे तोला? झांक दिस भाई के हो गे। वाह, झांक दिस तहन हो गे। अरे हाँसे अउ झांके ल कहीं नहीं होय, बने सोच ले, तोर जिंदगी भर के सवाल हे। ओ बाबू पसंद हे तोला? अब सब बने बने हो गे, भड़का मत ना यार। अब्बा डब्बा जब्बा। वही दे, अब्बा डब्बा जब्बा। अब 100% रिश्ता फिक्स हो गे बब्बा। हाँ सगा, लइका पसंद करत ना। हाँ। हाँ, आपो मन बता दो का हे। अब लइका मन के खुशी में हमार मन के खुशी हे सगा। बस, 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 बस। जइसे जीवन साथी चाहत रहिस, हमन ला मिल जाए। हमन ला का हे गा, मियाँ बीबी राजी तो क्या करेगा काजी वाला। हाँ, चट मंगनी पट बिहाव करथों। त फेर सगा बिहाव कब मढ़ाबो? वाह, कब मढ़ाबे कथे? तुरंत मढ़ा देबो, कइसे ये तो पापा? तुरंत कहत, परन दिन बरात धर के आथन त फेर। वाह, बन जाही। तैयारी भी लगही ना एती तेती। अच्छा। त परन दिन बरात धर के आन सगा। हाँ, बिल्कुल आ जाओ भाई। हाँ। अउ सगा सुन ना। हाँ। शादी ना मस्त एके ठन भवन में करबो भाई। एक भवन में? त? तो बढ़िया बात हे, पूरा सगा एके जगह मिल के सम्मेलन उत्सव टाइप के करबो। हाँ। चलो। बाजा लगाना हे पापा। हाँ, देख, अब ना शादी फिक्स होगे ना, बाजा जरूरीच हे। बाजा बिना तो मजाच नहीं आय ना। बाजा तगड़ा होना चाहिए। कौन सा बाजा लगाबो बता? ये दे त आगू में, ये दे पोस्टर ही टंगा हे। घरेच के आगू में आगे बढ़िया। हाँ, ये दे चंद्राकर दफड़ा गुडुम पार्टी। पार्टी। ग्राम लोहरसी। हाँ, हाँ। आवाज दे। दे ना चिल्लान तू। ए चंद्राकर जी, ए चंद्राकर जी। कोन हे जी? हाँ जी, बाजा के संबंध में आपसे चर्चा करना रहिस भाई। अच्छा, बाजा लगइया का भैया? हाँ। चल आओ भीतरी में आऊंगा। हाँ, हाँ, हाँ। जय जोहार। जय जोहार। जय जोहार। वो का हे ना, लइका के शादी का परन दिन से मढ़ाना हे। अच्छा। बाजा खाली हे? खाली हे ना भैया। खाली हे कहिथे, त का का रेट चलत बताओ भाई। अब काला बताबे भैया, सीजन चलत हे बाजा के। हाँ, हाँ। 80,000 दे दो। अरे बाप रे, 80,000? हौ। अरे बहुत ज्यादा हे भाई, कम करवा बेटा कुछ। मैं कम करवा देथों ना भाई। एक बार फिकर कर। हाँ, हाँ। एक काम करो श्रीमान। अच्छा। 20 आप कम कर दो भाई, अउ 20 हमन कम कर देथन, 1 लाख देबो। अउ 20,000 बढ़ा देते हैं, 1 लाख के देस, 80 के लाख। 80 अउ 40 गा। कैसे 40? 20 हो अउ 20 मोर। हाँ। अउ 80 अउ बताए रहिसे। हाँ। त एक 20 होगे ना, 20 ल बिचारा छोड़िसे, एक में फंस गे। वाह रे आर्यभट्ट गणित के हे। लेकिन महोदय जी, टीप में एक शब्द अउ लिखे हो आप मन। नीचे वाले ला? हाँ, ते समझ नहीं आत। अच्छे से पढ़ो ना गा। हाँ, यहाँ पर गेजड़क फेंकत ले बजाया जाता है, ऐसे लिखा है। त पहिली मोर बाप ल बजाहू त बाजा ल बजाहू? त मोला कार बजाही रे, बाजा ल नहीं बजाही। वाह, टीप में लिखा है, घर में आहन बजा दिही त। अरे, नहीं, नहीं, हमला बाजत ला बजइया चाहिए। त सैंपल देखाओ भैया, बाजा लगा रहे हैं त। चलो। चलो जी, बजा के देखाओ जी, बजनिया हो। देखाओ। तोला माटी झोंकेल, तोला माटी झोंकेल नइ आवे मी धीरे धीरे, धीरे धीरे अपन लुगरा ला तीर, धीरे धीरे, धीरे धीरे अपन लुगरा ला तीर, धीरे धीरे। तोला पर्रा बोहेला, तोला पर्रा बोहेला नइ आवे मी धीरे धीरे, धीरे धीरे अपन लुगरा ला तीर, धीरे धीरे, धीरे धीरे अपन लुगरा ला तीर, धीरे धीरे। ए दे तुरंत मड़वा उगड़ गे पापा। हाँ, हाँ, ठीक, ठीक, बढ़िया काम। कतके बेर आए गुलाल बेटा दे? ए दे गुलाल आ गे। अभी च आए हों गा। हाँ, सब बढ़िया घर डहर ना? सब बढ़िया हे। हाँ, हाँ, एक काम करना हे बेटा। हाँ। का हे, अब मैं सियान सामरथ हो गेंव, शादी वादी में सब हिसाब किताब नहीं कर सकों। हाँ, हाँ। जिम्मेदारी तुही ल संभाले लगही। बन जाही। सब हिसाब किताब ला। हाँ। सगा सोदर मन आही, नाश्ता, खाना पीना के व्यवस्था देख लेबे। ओकर चिंता च मत कर तैं ह, जिम्मेदारी मोला दे रहे तैं ह। हाँ, हाँ, हाँ। तैं बेफिकर रह। ठीक, ठीक, बस अतकी चाहत हन कि काम हमर बढ़िया निपट जाए, कोनो प्रकार के गड़बड़ी मत होय, ठीक हे ना? कुछ नहीं हो। हाँ, चलो ठीक। This is a sing a song. कइसे? माइकल जैक्सन के आत्मा खुसर गे का तोर अंदर? एकर बाजा काय कहत जानथस पापा? हाँ, अंग्रेजी में सिखात ना। वांतेल चैगेन, वांतेल चैगेन, my lord Narayan, so pretty दुलरू, on the मड़वा, your body कुम्हला। वही दे। काय कहत हे? बोधन के दाई ताई। अरे, बोधन के दाई ताई। अरे। वही दे। बोधन के दाई ताई, बोधन के दाई ताई, बोधन के दाई ताई। पूरा बाजा मन ला समझथस रे। वही में पीएचडी करे हंव पापा। चलो, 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 नेंग ला बढ़ाओ, बढ़ाओ। का हो गे रे? मोर बदन एक दाना नहीं कुम्हलात पापा। एकदम सूखा सूखा लगत हे। का हरदी तेल चुपरथो यार? त कइसे करन? ए, डेढ़ सास हो। काय दमांद? आव तो मोर चुपरो तेल हरदी ला। तेल हरदी चुपरबो? कुम्हला जही त कुम्हला जही, का। चल तो रे, कुम्हला कथन, अच्छा। ए मन तो मोला आराम फिट कर दिही दादा। दू फांकी हो जातेंव पापा। बांच गेंव। अभी जरा सन बन गे रहते। एक फांकी एती, एक फांकी एती। हो गे रहिस तहां शादी हे का? गए। हाँ, ई पाय कथों कर मन के हिम्मत। लेकिन मजा आ गे पापा। अच्छा, कुम्हलाइस रे? पीठ डहन अच्छा कुम्हलाइस गा। हाँ। अरे एक दल रेंगे हाथी अउ घोड़ा, एक दल रेंगे ऊँट। गा भैया। एक दल रेंगे ऊँट। मड़वा म नाचे गणेश कुम्हारी, जमके चारों खूँट। गा भैया। जमके चारों खूँट। चांदी चांदी के खंभा गड़े, सोना के लगे केवाड़। गा भैया, सोना के लगे केवाड़। हमर बहिनी के बिहाव होवत, लगे हे रुपया हजार। गा भैया, लगे हे रुपया हजार। अरे मुनगा फरे हे सुलुक सपेटा, उरिद फरे हे लटिया रे। गा भैया। उरिद फरे हे लटिया रे। अस के बाजा बजा दे बजनिया, झूमर जही मोटिया रे। गा भैया। झूमर जही मोटिया रे। हाय हाय मड़वा डोले वो, हाय हाय मड़वा डोले वो, मड़वा डोले नोनी वो तोरे नचई मा, मड़वा डोले, मड़वा डोले नोनी वो तोरे नचई मा, मड़वा डोले। हाय हाय मड़वा डोले गा, हाय हाय मड़वा डोले गा, मड़वा डोले बाबू तोरे गवई मा, मड़वा डोले, मड़वा डोले बाबू तोरे नचई मा, मड़वा डोले। 5 के लगइया 25 लग जाए, 5 के लगइया 25 लग जाए, बिन भौंरा नइ छोड़ंव पुलिस लग जाए, मोर कर्मा ददरिया, मोर कर्मा ददरिया लगे हे तन में, तोर मया के मारे फिरत हंव बन में, तोर कर्मा ददरिया, तोर कर्मा ददरिया। ए टूरी नइ जाने रे नइ जाने, ओ बोली छोली माया के, टूरी नइ जाने रे नइ जाने, बोली छोली माया के। मोर मया ला गहरी मता के, मोर मया ला गहरी मता के, मोला भुलना होगे भारी रे। बोली छोली माया के, टूरी नइ जाने रे नइ जाने, बोली छोली माया के। पूरा सब ला जानथे भैया टूरी मन। काला जानथन? हाँ, बोली ठोली मया के ला। गिट्टी, गिट्टी, गिट्टी गा भैया, पथरा के होथे गिट्टी। गा भैया, पथरा के होथे गिट्टी। कस के बाजा बजा दे बजनिया, मड़वा मा देहूँ चिट्टी। गा भैया, मड़वा मा देहूँ चिट्टी। इंग्लिश ला मांगेंव त मउहा ला दीसे, इंग्लिश ला मांगेंव त मउहा ला दीसे। बाजा वाले रे मोला नंबर दीसे, बाजा वाले रे मोला नंबर दीसे। माँ कसम बाजा वाले मया लागे ना, माँ कसम बाजा वाले मया लागे ना। पाँच-छह पद तक देबे चिट्ठी ले। काबर? कस के पढ़हूँ ना। अच्छा, पाँच-छह दिन ले। अउ बाजा वाजा वाला के नंबर मत मांग। काबर? खतरा बजाथे ओमन। कोन ह? हे मनोज भैया। अच्छा। वो दफड़ाहा। त तोर खल्ली नीच के नहीं, वो दफड़ा बजा दे। ए, सुनत हे? सुना ना। मारे ले मछरी धरे ले टेंगना। अइसे का? हाँ। मारे ले मछरी धरे ले टेंगना, मोला गजब सुहाथे वो नोनी तोरेच रेंगना वो। सेमी तीन पान। तीर में मत ओ दे, आगी में फेंक दूँ। सेमी तीन पान टूरी। अच्छा। सेमी तीन पान नोनी। अउ आगे बोल ना। डोकरा ला डोकरी लेगे दिन मान। ओहो। डोकरा सन डोकरी भागे दिन मान। कच्चा लिमाऊ में नून बोदेले, कच्चा लिमाऊ में नून बोदेले, मोरे चढ़ती जवानी के मन बोदेले। चल ना चल जाबो, चल ना चल जाबो दमांद, चल ना चल जाबो दमांद, सजे हवे मड़वा ना चल जाबो, सजे हवे मड़वा ना चल जाबो। ए, अइसने नाचते रहू तुमन हा। यहाँ समय बेरा कतका होवत देखत नहीं। हाँ, त ते कुछु नहीं बोलत हस ना जी। अरे, मैं ना नाचत हे, नाचत हे कि चल, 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 दूल्हा बन, चल जल्दी। चल, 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 बरात जाबो। चल, चल। तोला तैयार होय कथों, त कहाँ तोर मौर मुकुट हे जी? ए दे लाहों न जी। हाँ, तो देख, धरे बर रखे, पहिन ना भाई। 80,000 वाला मौर ला। 80,000 के रे? त? का एमे हीरा सोना मोती गड़े हे? ए कुकरा मौर ए ना जी। कुकरा मौर? त? हाँ, ठीक हे। ए आगे ऊपर से देसहा मौर। हाँ, ये हा हमर जमाना के मौर ए भाई। चलो यार, बजाओ अब। बढ़िया पगड़ी वाला हे। त? हाँ, चल बरात जाना हे, ठीक हे? चलो। पटवा भाजी पट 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 करथे वो, नदिया तीर के पटवा भाजी पट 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 करथे वो, इही गाँव के टूरी मन ह पट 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 करथे वो, इही गाँव के टूरी मन ह पट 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 करथे वो। नदिया तीर के पटवा भाजी पट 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 करथे, नदिया तीर के पटवा भाजी पट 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 करथे। आए हे बरतिया मन ह पट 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 करथे रे, आए हे बरतिया मन ह पट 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 करथे रे। पाटी पारे, पाटी पारे, मुड़ी ला तैं कोरे वो। पाटी पारे, पाटी पारे, मुड़ी ला तैं कोरे वो। अउ का देबे रामा समधी दांत ला निपोरे वो। अउ का देबे रामा समधी दांत ला निपोरे वो। दार रांधे भात रांधे ओमा डारे आलू रे। दार रांधे भात रांधे ओमा डारे आलू रे। आए हे बरतिया मन हा हावय गजब चालू रे। आए हे बरतिया मन हा हावय गजब चालू रे। ए, नहीं सुधरे रे, ओहरे। नहीं सुधरे। ए। काय पापा? इसने नाचत कूदत हू त कैसे बनी? सब नेंग मन ला निपटाना है ना। वाह, जब तक ले नागिन डांस नहीं होय ना पापा, हाँ। तब तक मजा नहीं आए बारात में। अउ नाचबे आ नागिन। हाँ जी। अच्छे। हाँ ले त आखिरी गाना नागिन बजाओ जी। अउ नागिन नाचबे रे। वाह रे, सत्यानाश कर दिस नवा कपड़ा ल। वाह पापा। हाँ। अलकरहा बीख फेंके हे गा। कोन हरे? नागिन मन। अउ जा ना, नागिन नाचहूं कहिके। ए दे आघू मुहूं लुकात गौहा डोमी हे। अरे। अलकरहा बीख फेंके हे, उही छेरी कस मुहूं ल निकालत हे। अरे बाप रे। अउ जीभ ला। हाँ, उही खतरनाक हे ना। ठोमहा ठोमहा फेंके ओकर बीख। ओकर काटे पानी नहीं मांगे कथे बेटा। हाँ। अउ ओकर पाछू वाली। हाँ, वो का सांप हे? वो ढोड़ी हे। अरे। त लुप ले डहन ले मुड़ी निकालही, हाँ। फेर लुप ले डहन ले। अच्छा। हाँ। चाबही त? ओही त आखिरी में। हाँ। मखना मुंह खा। अरे, ये का सांप हे तरे? ए मुसलेड़ी हरे पापा। अच्छा, मुसलेड़ी हे। हाँ। हाँ, ये कैसे? ओला कोनो उधार देस नहीं। हाँ। ओ गुरमेटा के बैठ जाथे। ऐसे मुंह ल थोथना नवा देथे का? हाँ। हाँ, हाँ। ओकर बाद कतको हुदर, हाँ। झुकेगा नहीं साला कथे। अरे, ये ते नागिन नाच के चक्कर में तोर जूता मन कहाँ रे? या। तोर सारी मन चपेट दिस। चपेट दिस गा। त लाओ नोनी, जूता मन ला लाओ। पैसा? पैसा दे, 2000 रुपये दे रे। 2000 में नहीं मानन हमन। त कैसे? 30,000। 30,000 तो थोथना नहीं है। हमन तीन झन हन। 30,000 में 30 ठन जूता चप्पल आ जाही, ओतना कन तो हमन चलो, 33 धरो जा। हाँ, ये देख तोर बेटा बर दयालु ते एकदम कंजूस हस। दमांद हमर मस्त हे। अरे, का जानी हमन कैसे बटकी के बारा म नून धर के खाहन तेला। आजकल के लइका मन अरे, पहिनाबे मत, फेंक के दे। ले पहिर। वाह रे लड़की हो। चलो, चलो, जल्दी, जल्दी नेंग ले निपटा, चलो। चलो। आय, अइसने तो डौकी के पाँव परबे जी। अरे पूरा ओकर घोंडइया मारत हस अपन मइलोगन के आगू में, सब देखही ते मन का कही? पापा, मैं ओकर पाँव नहीं परे हों गा। हाँ, त काय हे? अरे मैं ओकर सम्मान करे हों, सम्मान। का मकसद से सम्मान करेस? पापा, अरे आजकल देखत हस, हमर भैया मन कतका नशा म लिप्त हे, कई प्रकार के नशा से घिरे हे पापा। अरे नशा करे आदमी घर में जात होही, त हमर बेटी बहिनी दाई मन के का सम्मान करत होही, उही सब चीज ल मैं देखथों पापा, मोला बड़ा दुख लगथे। ओकरे सेती मैं अब्बा डब्बा जब्बल अभी मैं आश्वासन देत हूँ कि मैं सदा में तोर सम्मान करहूँ के। बात अतकी हरे पापा, अउ कुछ अरे, आत्मसम्मान के बात हे तो हमर शास्त्र भी कथे बेटा, "यत्र नार्यस्तु पूज्यन्ते रमन्ते तत्र देवता।" जहाँ नारी के सम्मान होथे बेटा, उहाँ देवता मन के वास होथे। ये मकसद हे तो ठीक हे। चलो, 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 नेंग ले चालू करो भाई, चलो, चलो, हाँ, चलो। एक भांवर एक जुग होगे मोर नोनी। अब तो झटकुन लाई ला जोहारे हो। दुई भांवर दुई जुग होगे मोर दुलरू। अब तो झटकुन सिंगोलिया गिरा रे हो। तीन भांवर तीन जुग होगे मोर नोनी। अब तो डोलत कलस जल पानी हो। चार भांवर पर गे तोर, पर गे तोर, पर गे मोर बेटी वो। चार जनम बर तैं पिया के होगे, चार जनम बर तैं पिया के होगे। पांच भांवर पर गे तोर, पर गे तोर, पर गे मोर बेटी वो। पांच जनम बर तैं पिया के होगे, पांच जनम बर तैं पिया के होगे। बस भई के पांचे भांवर होए रहन दे। कइसे अब्बा डब्बा जब्बा? दू भांवर ल लोग लइका हे तहन घूम देबो जा। पइया पखारत बइहा डोलय वो, आहो मोरो दाई, डोलत कलस जल पानी वो, आहो मोरो दाई, डोलत कलस जल पानी वो। इही धरम ले धरम हे गा, आगा मोरे ददा, फेर धरम नइ तो पाबे गा, आगा मोरे ददा, फेर धरम नइ तो पाबे गा। हलर हलर मड़वा डोलय वो, आहो मोरो दाई, हलर हलर दाईज परय वो, आहो मोरो दाई, हलर हलर दाईज परय वो। सगा, ए सगा। हाँ सगा। कइसे बिहाव सिट्ठा सिट्ठा निपटाबे का सगा? मैं कुछु समझे नहीं हों सगा। अच्छा, सब समझथस सगा। अरे भाई, अतका बड़ गांव के सरपंच ह शादी करत हे, दहेज के सामान कहाँ हे? गोदरेज, अलमारी, फ्रिज, कूलर, वॉशिंग मशीन, फरफटी कहाँ हे? काला लेगबो? ये टीपा लोहा ल धर के लेगबो हम हमर घर में? सगा, आज आप मन ह मोर घर म बरात लेके आहो। कि अपन बेटा ल मोर कर बेचे बर आ हो। अच्छा, जे दिन तोर घर में तोर बेटी ल देखे ल आ रहेंव, ते दिन का कहे रेहेस? कतका कमाथे तोर दमांद, हैं? कतका तनखा हे ओकर, कतका पढ़े हे, हैं? शादी के होत ले हर नेंग में कतका पैसा खर्च करे, एक-एक लाख के बाजा, अरे 15-15 हजार वो जूता चोरइया मन मांगत हे। एती तेती लइका के पढ़ाई लिखाई दुनियादारी में कई खर्चा होए हे। अइसने में नइ बने सगा, अइसने में करबे ते बरात वापस चल दिही। हमला कम से कम फरफटी दे एक ठन, वॉशिंग मशीन, फ्रिज, कूलर ला दे। अरे कदे बाप नी पूछत होही कि ओकर होवइया दमांद कतना कमाथे तेला। अरे का तोर लइका हा ओ कमाही तेला लान के मोला दिही? अरे आज ते मोला दहेज मांगत हस। अरे इही दहेज के कारण म आज हमर बेटी मन, हमर बहिनी मन आज ओमन ह आत्महत्या करत हे। अरे जेकर घर खाए बर चौर नी रहे ना, ते सिर्फ ये दहेज के कारण बिहाव ला नइ कर सकत हे। अरे तिही पाय के आज जगह जगह हमर भइया मन ह आदर्श के बिहाव करवात हे। सगा, तोर बेटी नइ हे ना? नहीं। अरे तिही पाय के एक बेटी के मया ल ते नइ जान सकेस। अरे जाके पूछ ओ महतारी ला, जेन ह 9 महीना ओ लइका ला अपन कोख म रखे रथे। जब ओ लइका काकरो संग म सात भांवर घूमथे ना, तब ओ महतारी के अंतस के पीरा ला ओला एक बाबू जात नइ जान सके। अरे आज मैं बड़ा धन्य हों कि आज मोर तीन-तीन झन बेटी हे। अरे भगवान ओकरे घर म बेटी ला देथे, जेन ह बेटी ला पाले के औकात रखथे। अरे तोर तो बेटी ला पाले के औकात नइ हे ना, आज उही पाय के भगवान तोर घर म बेटी ला घलो नइ दे हे। अरे हमर बेटी मन तो आज दो-दो ठन कुल के नाम ला रोशन करत हे। जब बिहाव नइ होय रहे ना, त अपन मइके के नाम ला रोशन करथे। जब बिहाव होय के बाद जाथे ना, त अपन ससुरार के नाम ला रोशन करथे। अरे तोर लइका का दो ठन कुल के नाम ला रोशन करही? पापा, अरे अब्बड़ बेर होगे, एकर का बातचीत चलत हे आप मन के? अरे कहीं नहीं रे, सगा ल कहत हों भाई, शादी करत हस, दहेज के सामान कहीं दिखत नहीं हे, स्कूटी, फ्रिज, गोदरेज, कूलर, रंग रंग के सुनात हे मोला, देखत हस ओकरे बर। वाह पापा वाह, अरे ते कब ले अतका लालची होगे पापा? ते आज खुशी ला गोदरेज, टीवी, अलमारी, फ्रिज, अउ ये फटफटी में खोजत हस। तहूँ दहेज के लोभी होगे पापा। अरे एक बार तो मोला पूछे रहते, का मांगना हे, का नहीं मांगना हे। अरे ननपन के पाले पोसे लइका ला हमला सौंपत हे, अउ ते दहेज के बात करथस। अरे ते तो बहुत रामायणिक बात करत रहिस का, कहाँ चल दिस तोर शास्त्र के बात ह? आज ते लालच के लाटा म फंस गेस पापा। अरे मैं तो ये दहेज के विरोध करत हंव, अउ तोर असन बाप के घलो विरोध करत हंव, जे दहेज के लालची हे पापा, दहेज के लालची हे। अरे बेटा, वाह बेटा वाह, ते तो आज मोर आँखी ल खोल देस रे। मैं तो दुनिया के खुशी ल चीज बस में, पैसा कौड़ी में तौलत रहेंव बेटा। ये फ्रिज, गोदरेज, अलमारी, कूलर, एमे जिंदगी के खुशी खोजे बर जात रहेंव रे। लेकिन एक चीज तो पक्का हे ना, जे बनथे ते बिगड़थे भी। जिनिस मन जिंदगी भर काम नइ आय बेटा, सही केहेस। काम आही तो मया, दुलार, प्रेम, ममता, मया काम आही। लेकिन मोर अंदर में तो ये दहेज के दानव भरा गे रहिस ना बेटा। लालच के लाटा में अइसे अरझे रहेंव, चेत बुध सब भुला गे रहेंव बेटा। लेकिन एक काम अच्छा करेस बेटा, अपन पत्नी के सम्मान के लिए अपन बाप ला लताड़ देस, आज दू बात सुनाए बर कमी नइ करेस। सच के रास्ता में चले बर मोर विरोध करेस, मोर आँखी ल खोलेस बेटा। सगा, मोला माफ करबे सगा, मैं बहुत बड़े भूल करे बर जात रहेंव। काबर कि दहेज एक बहुत बड़े अभिशाप हे, अउ जे भी दहेज के मांग करथे, वो गुनहगार हे। अउ हमर ये लोक मंजीरा के एके उद्देश्य हे, एके संदेश हे कि दहेज के सब ला विरोध करना हे। अगर हमर ये बात आप मन के हृदय ल स्पर्श करत होही तो ताली बजा के जरूर समर्थन दू। चल सगा, अब हमर बेटी के बिदाई करो, हमला कुछ नहीं चाहिए, 16 आना हमर बेटी चाहिए सगा। हाँ सगा। छिन भर डोला बिल मइले ते का गा भैया, कर आतेंव दाई संग भेंट गा। छिन भर डोला बिल मइले ते का गा भैया, कर आतेंव दाई संग भेंट गा। ए मोर कहार भैया, कर आतेंव दाई संग भेंट गा। ए मोर कहार भैया, कर आतेंव भाई संग भेंट गा। झिझरी महल ले गा, दाई मोर रोवे भैया, बेटी भए हे बीरान गा। ए मोर कहार भैया, बेटी भए हे बीरान गा। ए मोर कहार भैया, बहिनी भए हे बीरान गा। जा बेटी तैं ससुरार वो, हो गेस अब तैं हा सगा। जा बेटी तैं ससुरार वो, हो गेस अब तैं हा सगा।